भारतीय धर्म और संस्कृति में मकर संक्रांति का त्यौहार बहुत बड़ा त्यौहार है। इतना बड़ कि दुनिया का सबसे बड़ मेला यही के नाम पर लागेला, जौना के कुंभ के नाम से जानल जाला। भगवान सूर्य और गंगा के साथे साथे कुदरत के समर्पित त्यौहार ऐसा एगो त्यौहार है जौन करीब करीब पूरा देश में मनावल जाला। वहाँ भी जहाँ गंगा नहीं थी, हालांकि कई जगह इस त्योहार के दूसर नाम से भी जानल जाला। दरअसल प्रकृति और जीवन से जुड़ल होखला के चलते इस त्योहार के व्याप्ति भी कम बेसी पूरा देश में हुए, पूरब से लेकर पश्चिम तक, उत्तर से लेकर दक्षिण तक। हालांकि कई राज्य और क्षेत्र में एक नाम भी बदल जाला और मनावे के रूप भी। मसलन बिहार, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, पश्चिम बंगाल जैसे राज्यन में ये मुख्य रूप से मकर संक्रांति के रूप में ही मनावल जाला। गंगा सागर में लागे वाला मकर संक्रांति का मेला पश्चिम बंगाल का सबसे बड़ा मेला है, तो प्रयागराज में मकर संक्रांति के दिन से शुरू होने वाला माघ मेला उत्तर प्रदेश का सबसे बड़ा मेला है। हालांकि बिहार और पूर्वी उत्तर प्रदेश में मकर संक्रांति के खिचड़ी के नाम से भी जानल जाला। खासकर गांव देहात में तो एक खिचड़ी का ही मेला और त्योहार कहल जाला। जबकि पंजाब हरियाणा में एक दिन पहले एक लोहड़ी के रूप में मनावल जाला। पंजाब हरियाणा में लोहड़ी के काफी धूम भी रहेला। पश्चिमी उत्तर प्रदेश में भी लोहड़ी का चलन खूब बा। जबकि मकर संक्रांति के असम में बिहू तो तमिलनाडु में पोंगल का रूप में जानल मनावल जाला। एकरा अलावा महाराष्ट्र, राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगढ़, उड़ीसा, हरियाणा, केरल, कर्नाटक, गुजरात आदि तमाम राज्यों में भी मकर संक्रांति का त्यौहार धूमधाम से मनावल जाला। कहीं यही नाम रूप से तो कहीं कोनो अन्य नाम रूप से। ऐसा नहीं से बा कि मकर संक्रांति का त्यौहार भारतीय जीवन और भारतीय संस्कृति से जुड़ल बा, जौना का मुख्य और पारंपरिक आधार कृषि रहल बा। बोली बानी और रहन सहन में चाहे जौन फर्क होखे।